आप मन के आज के न्यू ब्लॉग में। संगवारी, आज है मोर सगाई। तो संगवारी, हम चलत हे सगाई के तैयारी। देख सकते हो आप मन, मेहंदी वेहंदी लग गया, अभी नहाए नहीं ना मन हा। एती मोर भाई मन, देखो, एती मन, मोर बहन मन, सब मोर हेल्प करत हे, माला ला बनात हे, मतलब मैं एकर मन के हेल्प करत हो, ये मन बनात हे, थोड़ा थोड़ा बनात हे, मन बनात हे। गाना चलत संगवारी हो। और एती देखो, आवाज, ये देखो, माला बनात हे। गुलाब, ये देखो, ये हेल्प करे ला है यामिनी हा। ये हमर मन के माला गुथे चलत हे अभी। ये दो गुलाब हे बे। एती पूरा टेंट वेंट मन लगत हे बे। ले हरीश आज के ब्लॉगिंग। आज का चालू हो चुका है। अरे क्या? हमार भांची है, ये जो टुबो है। हाँ, ये रहा दीदी, बड़ी नाक चलत हे दे। ये हमार घर के बड़े जीजा, ये है, ये दे। तो संगवारी हो, अभी हमर मन के चलत हे केक डेकोरेशन। मोर सहेली बना के लाए केक, तो ओला डेकोरेट नहीं करे, तो अभी डेकोरेशन चलत हे। फिर पूरा डेकोरेट होई केक ह, ओकर बाद आप मन ला दिखाथन। देखो कितना प्यारा लगत हे, अभी से ही डेकोरेट होए के बाद अउ ज्यादा अच्छा दिखे। कच्चा मिर्चा ला का मिक्सी में आ? चल ना, वीडियो बना के। है? बड़ी माँ भाई। देख, अभी ठीक दिख रहा है रे। दिख रहा है यार। तो लाइटिंग, लाइट ऑन करके करी ना। देखो, ये बनाई है ये। आईफोन नहीं पाया अभी। देखो, इधर ये शिवम आया हुआ है ना, शिवम? शादी वादी में आएगी तो, आएगी तो देखो, मस्त। संगवारी, मगर चलत हे बे, अभी सगाई के तैयारी, अभी 12:30, मतलब 1 बजने वाला है, पता नहीं मन कितना टाइम आही, त आही त आप मन ला दिखाऊं, तो बने रहो आप मन ह वीडियो में। मेहंदी ला दे, पूरा मेहंदी आप मन ला तैयार होके बाद दिखाऊं संगवारी हो, है ना? तो चलो बने रहो आप मन ह वीडियो में, दिखात हो यहाँ के माहौल ला का हे तेला। तो फाइनली लड़के वाले मन आ गए संगवारी हो, अउ एती हमन जो तैयार होथन, मोर डेढ़ सास अउ ओकर फ्रेंड ह, पार्लर वाली दीदी ह, जो मोला तैयार करत रहिसे। अउ एती बर मोर स्कूल के फ्रेंड मन भी आए हुए संगवारी, सब झन मोर रूम में बैठे, मैं अपन नाना साथ एती बर वार्तालाप करत हूँ, मतलब बातचीत। अउ संगवारी हो, सेकंड वाला रूम में मोर होने वाले हस्बैंड ह भी तैयार होवत हे, तैयार होके थोड़ा बहुत यहाँ अउ तैयार होथे। अउ ओकर बाद संगवारी एकरा पूजा पाठ के तैयारी चलत हे। अउ जो है एकर मन के पूजा, एकर मन के कुछ कुछ जो है रस्म वगैरह होथे संगवारी हो। अउ सेकंड तरफ मैं भी तैयार होवत हूँ, मोला भी तैयार करत हे बे, मोर डेढ़ सास, मोर दीदी के ओखर फ्रेंड ह, दीदी ह पार्लर वाली, तो दी ह मोला तैयार करत हे। फिर जो है तैयार वैयार होए के बाद फाइनल लुक आप मन ला दिखात हो संगवारी। कैसा बना? खुद का बनाने में दिक्कत होता है। चल कर, करना। संगवारी हो, तो मैं पूरा तैयार वैयार होके आगे पूजा में बैठ गए हूँ। अउ संगवारी, ये वाला वीडियो जो है मैं पहली से अपलोड कर डले हूँ, काबर की संगवारी हो, अब मोर वीडियो है ना, जो मोर फोन बस में नहीं रहिसे, अलग अलग, मतलब दूसरा दूसरा मन कर मंगे हूँ मैं वीडियो, मतलब ओकर वजह से वीडियो थोड़ा लेट हो गए। अउ पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 ऐसे करके डालने वाली रही हूँ संगवारी हो मैं, काबर के बहुत सारा वीडियो रहिस मोर पास, लेकिन संगवारी हो सब अलग अलग रहिस हे वीडियो दूसरा दूसरा मन के फोन में, ओकर वजह से मोर वीडियो थोड़ा से ऊपर नीचे हो गए। तो ये रहिस संगवारी हो फर्स्ट पार्ट, जेला मैं ह आखिरी में डालत हूँ, मतलब दो वीडियो एकर से पहले अउ मोर डल गए हेबे, अउ शॉर्ट वीडियो भी तीन ठो डल गए संगवारी हो। तो अगर जेमन नहीं देखे हो मोर सगाई वाला वीडियो लो, ओमन जाके जरूर से देख लो, एकर से पहले डाल रहे मैं वीडियो ला दो ठो, है ना। तो संगवारी हो, एक ये रहिस हमन के सगाई के छोटे से वीडियो, सुबह से लेके लास्ट तक, आखिरी तक थोड़ा थोड़ा क्लिप जो मैं बनाए रहे आप मन साथ शेयर करे हो। तो वीडियो कैसे लगे आप मन कमेंट में ज़रूर से बताहू, अउ वीडियो ला ज़रूर से आप मन संगवारी हो लाइक कर दू, बहुत ज़्यादा मया दुलार देथो आप मन, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ आगे भी आप मन हा जो है सपोर्ट बनाए रखो संगवारी हो, अउ नवा संगवारी मन चैनल ला ज़रूर से सब्सक्राइब कर दू। अउ हमर मन के जोड़ी कौन कौन ला अच्छा लगिस हे संगवारी कमेंट में ज़रूर से बताहू। अरे, अरे।